जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। केंद्रीय मंत्रिमंडल 15 नवंबर ला जनजाति गौरव दिवस घोषित करे के दिस मंजूरी। छत्तीसगढ़ म दूसरा राज्य ले सस्ता मिलही पेट्रोल डीजल, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिस, बाकी स्टेट के दाम देख के तय करबो कीमत। सीएम योगी ह दिस निर्देश, पहला जीका डेडिकेट हॉस्पिटल कानपुर म बनही। लगातार तीसरा बार आईसीसी टूर्नामेंट के फाइनल म पहुंचिस न्यूजीलैंड, इंग्लैंड ला 5 विकेट से हराइस। यूपी गैंगरेप केस म पूर्व मंत्री गायत्री प्रजापति दोषी करार, 12 नवंबर को सुनाए जाही सजा। हमीदिया हादसा के बाद जागिस सरकार, रायपुर के सबो बहुमंजिला इमारत अउ अस्पताल के फायर ऑडिट होही, कलेक्टर ह 10 टीम ला सौंपिस जिम्मा। छत्तीसगढ़ के सुकमा जिला म चार सीआरपीएफ जवान मन ला गोली मारे वाले के बयान सामने आइस, कहिस पत्नी के बारे म गलत कमेंट करत रहिस, परेशान होके चलाए गोली। प्रियंका गांधी उत्तर प्रदेश म अपन चुनावी पदयात्रा के शुरुआत लखनऊ से करही। दिल्ली सरकार स्मॉग के कहर रोके बर करही एंटी ओपन बर्निंग कैंपेन के शुरुआत। सोशल मीडिया म विराट कोहली के बेटी ला दुष्कर्म के धमकी दे वाले इंजीनियर हैदराबाद से गिरफ्तार। अइसन ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।